सरासर बिल्कुल गलत बा। जे भी चंद कलाकार जे भोजपुरी में बा, जे भोजपुरी में अश्लील गाना ही लोग सुनता पसंद करता, ये गलत बा। अश्लील नहीं खेल, लेकिन कुछ कलाकार लोग के वजह से अश्लील भोजपुरी भइल जाता हमनी के। नमस्कार, प्रणाम। हम हई रंजन, आज साथ में बानी भोजपुरी जगत के PRO विकास सिंह जी। जी नमस्कार, प्रणाम। रवा सबके फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस, भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पे। आज के जौन विशेष बतकही हुई वो हुई भोजपुरी भाषा, भोजपुरी गीत संगीत के साथे साथे भोजपुरी में फैलल अश्लीलता के ऊपर। तो जैसे कि रवा सब देखा तानी कि कुछ चंद भोजपुरी के कलाकार लोग बालो जो ये कहता है कि अगर साफ़ सुथरा गाना भोजपुरी में रिलीज कल जाता, गावल जाता या श्रोता के पास सुनावल जाता तो लोग एकरा के पसंद नहीं के करत। अगर वो है अश्लील गाना गावल जाता, सुनल जाता, ये सुनावल जाता या वीडियो बनावल जाता, फिल्मावल जाता तो लोग बड़ा पसंद करता। तो अब विकास सिंह जी, हम बात करम रउआ से कि क्या वाकई भोजपुरी के जो सुने वाला जाने वाला लोग बाटे वो खाली अश्लील पसंद करता, ना कि साफ सुथरा भी गाना पसंद करता है? जी इस तरह सरासर बिल्कुल गलत बा। जे भी चंद कलाकार जे भोजपुरी में बा, जे भोजपुरी के बदनाम करता, कहता है कि भोजपुरी में अश्लील गाना ही लोग सुनता पसंद करता, ये गलत बा। भोजपुरी हमने कहीं से भी अश्लील नहीं खेल, लेकिन कुछ कलाकार लोग के वजह से अश्लील भोजपुरी भइल जाता हमनी के। जी बिल्कुल, ये सत्य बात बा कि सारा लोग, सारा कलाकार अश्लील नइखन गावत। कुछ चंद कलाकार भोजपुरी के बालो जे लोग अश्लील गा के ए भोजपुरी के माटी के सुगंध के दुर्गंधित करता। तो जैसे कि हम फिर से बात करें कि कुछ कलाकार जो अश्लील भी गइले बा, वो अच्छा भी गाना गइले बा, तो कुछ ऐसन का कलाकार के नाम धरी जे अभी तक साफ सुथरा ही गाना देले बा। जी सबसे पहले बात एगो हाल ही में काल परसों रिलीज भइल पवन सिंह के गाना, जौन बहुत बड़ा रिकॉर्ड बनल, बहुत बड़ा लेवल से सारेगामा फिल्म साइर जौना के राइटर ले विजय चौहान जी, साथ में गौला लिए शिल्पी राज और पवन सिंह की आवाज़ में गाना रिलीज भइल, जौन की बहुत बड़ा ब्लास्ट दिला था भोजपुरी में। अब बहुत ही साफ सुथरा गाना बा वो, और बहुत बड़ा रिकॉर्ड बनल। एक दिन में 14 मिलियन ट्रेंडिंग नंबर 1 में चलता गाना, पूरा भारत में ट्रेंडिंग नंबर 1 में काम करता। अब रउआ बताई कि वो गाना कहाँ से अश्लील बा? एक शब्द में अश्लील नहीं खे, अश्लील वीडियो नहीं खे, और फिर भी इतना बड़ा रिकॉर्ड, ऐसे क्या साबित होता है इससे? जी बिल्कुल जायज़ बात बा, गाना साफ सुथरा बाटे, लेकिन एकरा पहले कुछ आरोप प्रत्यारोप पवन सिंह जी पर भी लागल बाटे कि उहों के कुछ अश्लील गाना परोसले बानी भोजपुरी जगत में। तो ऊपर का कहे? जी पहले परोसले बानी वहाँ के दो गाना 2-4 गो भइल बा वहाँ के, ठीक बा। और जहाँ तक आरोप प्रत्यारोप तो अधिकतर मामला गाना वहाँ के साफ सुथरा दिले बानी भोजपुरी में, कुछ अच्छा करे का प्रयास कैले बानी। अब देखी ना, जहाँ तक अश्लीलता के बात बाटे, और हाल में रुआ सुननी आखड़ा के जन मेला चलती सो, ओमें तमाम तरह के कुछ ऐसा गाना बजली है जन अश्लील गाना रहा। बाकी खेसारी जी के गाना सुननी है रुआ, कोका कोला, हिलावे लू कमर हारमोनिया पर, नदी बीच नैया डोले, काला साड़ी शिल्पी राज जी के, चाहे ननदिया रे, चाहे ललका गमछिया वाला, बम्फर सुपर डुपर हिट बाजल। ओमें एक भी शब्द अश्लील ना रहा, फिर भी कैसे लोग सुनल से पसंद कैल से? अच्छा गाना रहा तब तो रुआ अच्छा काम करें तब न अच्छा लोग दर्शक पसंद करी। लेकिन अब रुआ अच्छा गीत ना गाएम, अश्लील ही गाएम, तो व्यूज के मतलब का भइल? व्यूज तक के आईडी लगा के व्यूज लोग लिया सकता, लेकिन कुछ ऐसा करी कि अच्छा गीत गाई, अच्छा गीत भी पब्लिक सुने के चाहता, लेकिन अच्छा गीत संगीत रुआ बनाएम तब नु, मेहनत करम तब नु। जी बिल्कुल, जैसे कि हमने के सुनिए सन खेसारी लाल यादव जी के भी कुछ गाना रहा जौन बड़ा सुंदर गाना बाजल है अब की पारी महावीरी आखड़ा मेला में। और तमाम लोग बाटे, सारा वो छोट से बड़ कलाकार बाटे जे अच्छा गीत देले, जौना के भोजपुरी के जाने सुने समझे वाला लोग बड़ा सराहेला, बड़ा प्यार दुलार देला, बड़ा बढ़िया से सुनेला। तो फिर से हम आएम विकास सिंह जी, जैसे पवन सिंह जी, रितेश पांडे जी, खेसारी लाल यादव जी, अरविंद अकेला कलू जी बनी, यहाँ लोग के का निवेदन करें कि कैसन गाना अभी समाज में परोसे के चाहिए? जी सबसे बड़ा चीज़ बा कि जन हमनी के अश्लीलता के जन मुहिम बा, एम हमनी शुरू से ही साथ दिला बानी, चाहे सोशल मीडिया हो के ग्राउंड पर हो काम हो के, हमनी के शुरू से अश्लीलता पर हमनी साथ दिला बानी। और ये मुहिम हमनी के चालू रही अश्लीलता पर। जे भी अश्लील गीत गाई ओकर हमनी के विरोध करें सा, और एक और काम हमनी करें सा, चाहे पवन सिंह होकर, चाहे खेसारी लाल यादव होकर, चाहे कोनो भी भोजपुरी के छोट कलाकार कहे ना होकर, जे भी अच्छा गीत गाई ओकरा के लोग के सामने हमनी रखें सा, जे भी अच्छा गीत गाए सामने रखें सा। सब लोग से निवेदन बा कि रुआ अच्छा गीत गाई लोगिन, अच्छा गीत बनी, अच्छा म्यूजिक बनी, अच्छा गाना लिखाई तो जरूर चली। जी जैसे कि हमारे साथी विकास सिंह जी कहनी है कि अगर अश्लीलता के मुहिम में हमने जुड़ल बनी सन, रउआ लोग के अश्लीलता के विरोध में हमने खड़ा बनी सन, तो साथ ही साथ
ई निवेदन रही कि रउआ बढ़िया गाई, बढ़िया सुनाई, बढ़िया परोसी भोजपुरी जगत में। रउआ लोग के सपोर्ट भी करम सन, दर्शक के बताएम भी सन कि बढ़िया गाना बा, एकरा के सुने और जाने के पड़ी, जाने के चाही। जी, डालडा देखे नहीं कि महंगा बेचाला, भले कम रेट में बेचाला, फिर भी ओकर लोग खरीदार ज़्यादा बाड़े। आ घी बहुत महंगा बेचाला, खरीदार ओकर कम बाड़े। तो जैसे घी के रेट तो कम ना होला उससे। तो समाज में अच्छा गीत देम तो ओकर अच्छा रिस्पेक्ट मिली, लोग अच्छा गीत सुनी तो अच्छा कही हो गए। लेकिन गंदा होला और अच्छा होला। ऐसे सब कलाकार लोग जितना ही भोजपुरी कलाकार बने, चाहे वो बड़ कलाकार हो, छोट कलाकार हो, सबका से निवेदन बा कि लोग अच्छा गाना गाई, अच्छा वीडियो बनाई, अपने आप अच्छा व्यू जाइए। अच्छा सबसे निवेदन मरुआ सबसे। जी, फिर से दोबारा सारा वो बड़ छोट कलाकार भोजपुरी के जे बाड़न उनका से निवेदन बा कि साफ सुथरा गाना भोजपुरी के परोसल जाओ, जौन कि समाज पे एगो बढ़िया प्रभाव पड़ो। यही के साथे साथे फिर से मिलम सन फिर अगला वीडियो में। जब तक के लिए गुड बाय, नमस्ते। नमस्कार।